छत्तीसगढ़ के राज्यपाल रमेन डेका ह आज अपन राजभवन स्थित सचिवालय में कश्मीर से छत्तीसगढ़ भ्रमण बर आए युवा मन से मुलाकात करिन। ए मौका में राज्यपाल ह कश्मीर से आए युवा मन से वहां के ताजा स्थिति के बारे में भी जानकारी लीन। संगे संग छत्तीसगढ़ के जउन गतिविधि हे, यहाँ के विकास के योजना हे, यहाँ की कला, संस्कृति, इतिहास और अन्य पारंपरिक विरासत के जानकारी हे, ओला भी कश्मीर के युवा मन संग साझा करिन। राज्यपाल के कहना रहिसे कि कश्मीर और छत्तीसगढ़ के बीच एक अंतर सांस्कृतिक संबंध भी निश्चित रूप से बनथे, जेखर वजह से यहाँ के युवा और वहाँ के युवा मन के बीच में आदान प्रदान के सिलसिला लगातार बने रहना चाहिए, जेखर से अब जो बदले हुए राजनीतिक परिस्थिति हे, ओमे दोनों राज्य के युवा मन एक दूसर के यहाँ जा कर के अपन अपन संस्कृति ला आपस में बांट सके और अनुभव ला भी साझा कर सके। कश्मीर से आए युवा मन भी राज्यपाल के सुझाव के स्वागत करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेस the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर।